जहाँ पाइए दुनिया देखी जहाँ पाइए दुनिया देखी देउचु विष वृद्धाश्रमरे छाड़िलु केते निर्यातना देलो वृद्धाश्रमरे छाड़िलु केते निर्यातना देलो मने भरी केते विष केबे बुझिबु रे के मनीष केबे बुझिबु रे के मनीष केबे बुझिबु रे के मनीष केते कांदिबु रे गौर दास केबे बुझिबु रे देखो तो बापा माँ मैंने प्रथम माँ बापा सेवा कर आज्ञा मैंने कहीं ना जगत रे सब ऋण छुटी देवा आज्ञा मैंने किंतु माँ ऋण केवल छुटी पारिबनी आज्ञा मैंने जगत रे एते ऋण लागी ऋण छुटी पारिबो किंतु माँ ऋण के समस्त ऋणी आज्ञा मैंने आमे समस्त माँ ऋण ऋणी चिंता करंतु आज्ञा मैंने सब ऋण छुटी देबे किंतु माँ ऋण छुटी पारिबे नाही हजारे बापारे गोटिए माँ हे विद्वान मंडली लक्ष्य देवे वो कौन कहला माँ बाप टिके बैठो खबर को नहीं जीवा बोल माँ बाप रे तुमर बैठिन कोई नामा बोली जे मां द्वार बोली ए होची आज्ञा ससा धरम को मु तो आगे कहितले आज्ञा माने झियो माने चारि प्रकार अछंती मोचमिनी चितनी संकिनी हस्तिनी आज्ञा चारि प्रकार झियो अछंती अच्छा आज्ञा चारि प्रकार पुओ भी अछंती आज्ञा माने अछंती ससधर वृष अश्व एवं मृग आज्ञा सब को आज्ञा ससधर पुओ बेस सब तो भलो पुओ आज्ञा ससधर पुओ एई पुओ आज्ञा भागरे फिले बेले आज्ञा माने अच्छा अरे दुर्लभ प्रकट वाक्यम दुर्लभ पुत्रपम ये दुर्लभ सदृश भार्या दुर्लभ सुजन दुर्लभ प्रकट वाक्यम दुर्लभ पुत्र पंडित बेस बेस हे बापा माँ माने
বাপা মার ভাগ্যে ଥିଲେ যে ফল শস্যদ্রব্য জন্ম করে পারিবে নহলে হবনি আজ্ঞা মানে দুর্লভ প্রকৃত বাক্যম দুর্লভ পুত্র পণ্ডিত দুর্লভ সদস্য ভাজ্যা। আচ্ছা আমার বাপা মা মানে কହୁছে আমার পুଅ ପାଇଁ ବୋଉ ହେଲାନି ବୋଉ ବୋଲି କଜିଆ କରୁଛି କଣ କହିବା ଆଜ୍ଞା ମାନେ ଦୁର୍ଲଭ ପ୍ରକୃତ ବାକ୍ୟମ ଦୁର୍ଲଭ ପୁତ୍ର ପଣ୍ଡିତ ଦୁର୍ଲଭ ସଦସ୍ୟ ଭାଜ୍ୟା। ଆଜ୍ଞା ପୁଅର ଭାଗ୍ୟ ଥିଲେ ଯେ ଆଜ୍ଞା ପୁଅର ଭାଗ୍ୟ ଥିଲେ ଯେ ପତ୍ନୀ ଆତ୍ରସ୍ତ୍ରୀକୁ ବାହାଇ ପାରିବେ ଆଜ୍ଞା নহলে অস্কুরাকে অস্কুরীয় দৈব দিয়েছে ভেট করি দুর্লভ প্রকৃত বাক্যম দুর্লভ পুত্র পণ্ডিত দুর্লভ সদস্য ভাজ্যা দুর্লভ সুজন বাপা মার ভাগ্যে ଥିଲେ যে ভাল বন্ধুটে পেয়ে পারিবে আজ্ঞা মানে নহলে হবনি আজ্ঞা মানে এ হচ্ছে আজ্ঞা শশধর পুଅ এই শশধর পুଅ আজ্ঞা ভাগ্যে ଥିଲେ মিলে আজ্ঞা এ মোর বিদ্বান মণ্ডলী। আচ্ছা যেতেবেলে কথা দেইছি ভক্ত যা এথর তোর মা বাপু ডাকি আনিবু আমি এথর বৈকুণ্ঠ উপরକୁ ଯିବୁ যা মোর মা বাপে ডাকি আনি দিবা ওটাকে বন্ধ ঢিলা যে ঢিলা দিগা তুমি তারে খালি ঘরে বসে কাম করব রে খেত কোন আশা করো খেতকে নেই যে তো বাসিন জানি নেই দি ওই বাসি কই যাই পারি না উঠি বসিনি বাগানি দেখবা আর খালি ঘরে বসি না বরবার কথা কহু তো কাম করবে রে মোর গোড়া মে নি তো ওরে গো দুটি পিনি পারবা চলো জিমা না জাতি আর মা তো তা তো কেলাড়ি উড়া হিটি পড়া খড়খড়া পড়ে গেল মনে বাতি রানী বুঝে ভিড়ে রানী হেটি মজা করবো যে তোলা মনে কোটে জমা করবো রে মায়া কোট ডাঙে মইটা করবে বলতে ও বেড়া আইগলা কি বাবু যেতেবেলে পুଅ ଯାଇଛି ଆଜ୍ଞା ଘର ଜଙ୍ଗଲକୁ ଗାଈ ଚରି এইপଟେ ଆଜ୍ଞା ମା ବାପା ଚିନ୍ତା କରୁଛନ୍ତି କେତେବେଳେ ମୋ ପୁଅ ଆସିବ ମା ବାପା ବି ଖାଇନି ଆଜ୍ଞା ପୁଅ ନ ଖାଇବା ଯାଏ ମା ବାପା କେବେଳେ ଖାଇବେନି ଆଜ୍ଞା ନିଜ ପୁଅ ନ ଖାଇବା ଯେ ମା ବାପା କେବେଳେ ଖାଇବେ ନାହିଁ ପୁଅକୁ ଚିନ୍ତା କରୁଛନ୍ତି କେତେବେଳେ ମୋ ପୁଅ ଆସିବ କିନ୍ତୁ ପୁଅ କଥା ବୁଝୁନି ଆଜ୍ଞା ମାନେ ଦେଖନ୍ତୁ ଆଜ୍ଞା ପୁଅ କଥା ବୁଝୁନି ଅଧଟ ପୁଅ ଆଜ୍ଞା କଣ କରୁଛି ଏ ମୋର ଛୁଙ୍କୁ ଛୁମା ଗଲା ଏ ମୋର ଛୁଙ୍କୁ ଛୁ